Subscribe now and press the bell icon. Never miss an update. जेकॾहिं मां हाणे रेडियो सेट ऑन कयो त हिकु दफ़ो ॿीहर मां समूरनि साथियुनि खे असां दिलि जे गहराइनि सां भलीकार चऊं था। वक़्त जो अहसासु राति जा 10:50 प्रोग्राम आहे आईना एक्स ऐं चैनल आहे मुंहिंजो पंहिंजो FM 92 हाईवे अव्हां जो हमसफ़र। पार्स ग्रुप दरगाह समन सरकार ॻोठ मीर हसन खोसे जे ज़ाहिद अली खोसे ऐं शहज़ाद मेमण जी चूंड कयल शाइरी जीअं राति थींदी थी वञे यादि तुंहिंजी ईंदी थी वञे, जीअं चंड पियो उभरे आसमां में दर्द जी बाह दिलि में बरंदी थी वञे, सूर मुंहिंजा बीठा आहिनि साथी ख़ुशी मूंखां दूर थींदी थी वञे, जीअं पिया विछोड़ा वधनो जानी तीअं सिक तुंहिंजी तार थींदी थी वञे। बुलड़ी शाह करीम खां बाबुल पोढ़रिंद शाइर जलाल रिंद जी चूंड कयल अयूब खोसे जी शाइरी कखनि ते कुंवारा रखी पेर आई उहा केर आई उहा केर आई। कंडनि जे धणनि जी पुछा सोच में आ विसारियल गसनि जी सदा सोच में आ हवा साह रोके पुछे थी निमन खां उहा केर आई गुलाबी चपन सां ॾिसी शाम सभु कंहिं विसारे छॾियो आहे ॾिसा पांध नीरो उॾारे छॾियो आहे। मिटी जे गहर जो छणियो ख़्वाब आहे मिटी जे गहर जो छणियो ख़्वाब आहे घटा बारिश उनखे बिहारे छॾियो आहे उहा केर आई उकाबी अखियुनि सां घड़ियुनि जे गुज़र जी अदा सोच में आ बिंभुरियुनि जी बुण बुण इहो थी ॿुधाए। निहारण सां मौसम मटाए छॾे थी खिले थी त ऊंध हटाए छॾे थी डिघा ज़ुल्फ पंछियुनि खे लाहे अचनि था हले थी त धड़कण वधाए छॾे थी उहा केर आई जफ़ा बे ख़बर आहे वणनि जे पननि जी कथा बे ख़बर आहे सिंधूअ जे कपनि खां सितारा पुछनि था जुगनि जे दरनि जी कहाणी त नाहे सुगंध खे सुगंध जी वराणी त नाहे निरड़ ते नियापनि जी बारिश लथल आहे गुलाबनि जी चंचल जवानी त नाहे वफ़ा सोच में आ हिना सोच में आ बंदूकूं लताड़े खुमारियल वचन सां उहा केर आई शबाबी गसन तां उहा केर आई। शहर सांगी फरह खां मोहम्मद सुमार मेमण ऐं भा आरिफ मेमण जी चूंड कयल वफ़ा जांवरी जी शाइरी चवण लाइ ॻाल्हि जेका हुई चपन जी ओट रहिजी वई मिलियासीं पाण में मुर्की मगर का खोट रहिजी वई पखी उडरी वणन वेठा वई सांझी पिरिया थी गसन ते माठ गुमसुम का आंदर बड़बोट रहिजी वई अवां खां रूह विरचो हो अखियुनि दीदार क्या ॾाढा अवां जे वे पुॼाणा मन काई फड़फोट रहिजी वई नदी ते ट्रैक तुंहिंजा हुआ सितारनि मुस्कुरायो पे संभारनि जी उहा ख़ुशबू अखियुनि जे ॻोठ रहिजी वई वरी जो वक़्तु विछड़ायो विसालनि जूं सदियूं गुज़रियूं ज़मानो वियो लंघे लेकिन का दिलि ते चोट रहिजी वई अबर जे आसरे रहंदे अखियूं थर जूं सुकी वियड़ूं वसा किथ कोन बादलड़ा ही धरती ठोठ रहिजी वई लिखिया मूं केतिरा ख़तरा प्रिय जे प्यार में जेके उमाड़िया कोन हुन मूडे सजण का मोट रहिजी वई। गुर सरदार मुटके खान पलारी जे तनहा यासीन खान पलारी राशिद अहमद गोरचाणी गुल हसन गोरचाणी जी चूंड कयल शाइरी अजब थियो अॼु ओचितो तलब तात बणिजी पई ख़ुशियुनि जे खुमार में बिरह बात बणिजी पई कहिड़ी हुजत हबीबनि सां हलंदी जो हीला कयां सजण ख्वाबनि में ख़ुदशन में प्रभात बणिजी पई ई बस ज़िंदगी जी ओथरा सिकायल सजण बस हित हर रोज़ नई का तमनात बणिजी पई। जंहिं बि साथी हीअ सिटा असांखे उमाणी उन पंहिंजो नालो लिखणु विसारे छॾियो ख़ुदा जे कमनि में खोटाई करी पंहिंजे लाइ मतिलब सचाई करी इहा आहे आदत बंदा तो बुछी न विसई त ॾिस तूं पढ़ियनि खां पुछी दवा कूड़ बाज़ी हली थो हिते थींदो ॻाल्हि हिन जो ओसीअड़ो उते आणे जित तराज़ो मंडींदा मीज़ान सचनि ऐं कचनि जो कंदा इम्तिहान अदालत अदल सेन मूं को छोट को रहम फज़ल जो वरे वाह को रहम रकतरी भवा नाहे भर खुदाया करीमा बदियूं बख्श कर
खत्री रेडियो क्लब मीरपुर बठोर खां तबसुम सैफुल्लाह खत्री, सागर सोहेल अहमद खत्री ऐं बशीर अहमद शेख जी चूंड कयल यासीन चांडे जी शाइरी। खणी नज़रूं निहारी थी कई मंज़र क़तल थियनि था, सखी जे सूंह जा जलवा फिज़ाउनि खे चरियो कनि था, ढकियल चहिरो आहे ज़ुल्फ़नि सां कयूं दीदार कीअं जाना, परे कर ज़ुल्फ़ चहिरे तां असांजा नेण तड़पनि था, छॾी थी टहक तूं छोड़े न थई अहसास को तोखे त तुंहिंजा टहक ई केॾो असर माहौल ते कनि था। ॿुधी थी पेर में पायल करी थी मस्त मौसम खे, इहे आवाज़ छम छम जा बहारुनि खे नचाइनि था। लथी वहिंजण में पाणीअ लाइ लॻी वई बाह लहरुनि खे, पखी वेठल जे पाणीअ में ॾेई भड़का उॾामनि था, बदन जी चांदनी जी हू खणी आई मूं कमरे में, थियो कमरो सॼो रोशन, दरियूं दरवाज़ा जरकनि था, गज़ल यासीन जो आहे सखी तंहिंखे थो झूंगारे, पिया गुलड़ाब कन वावा ऐं पोपट गुनगुनाइनि था। पारसनगर नबीसर थर खां अंब कुमार भील ऐं चुवन कुमार कोल्ही जी चूंड कयल शाइरी। तुंहिंजी निगाह खां जॾहिं बि दूर थिया आहियूं, के शीशे जियां टुटी चूर थिया आहियूं, ॼण त वण मां टुटी टारी जीअं, तोखां जॾहिं बि घड़ी पल दूर थिया आहियूं। अयूब खोसे जी शाइरी मीरपुर ख़ासि खां रानी पार्स नजमा कुंज फहमीदा परवीन फरज़ाना समूह जी चूंड। छा न ॾिठो आहे राहुनि में सहरा ते सितारनि जूं झातियूं, कींझर जे किनारनि ते रातियूं, सिंधू ते टिपहरी जात जला चूड़ियुनि जूं सदाऊं के आतियूं, खुशबू जे बदन जहिड़ा जलवा, आवाज़ फुलारिल ताड़ियुनि जा, टोला खे उॾारिल आड़ियुनि जा, छा त अखियुनि घूरियो आहे, ॼण राज़ नऊं को पूरियो आहे, छा त थियो महसूस आहे, चहिरनि ते निकाबनि जा कतबा, पंछियुनि जे अखियुनि में गम आहे, ज़ुल्फ़नि ते उदासी जी हुरखुर, हर दिलि में रहियो मातम आहे, नेणनि खे मिलियो छा नऊं न आहे, ख्वाबनि में रहियो ई दम न आहे, अहिड़ो न रहियो को आ ढोलिया, हिन दिलि खे मिलियो जो गम न आहे, सोचुनि जे गुलाबनि जी हस्ती, राहुनि में रुली आ उजड़ी वई, बेदर्द हवाउनि जी मस्ती, यादुनि में घुली आ विछड़ी वई, पहरनि में मिली खुशबू न आहे, बारिश त उठी आ पहननि ते, शहरनि में खुली खुशबू न आहे, बेज़ार गुज़ारियल शामुनि जा इसरार लॻा बंजर आहिनि, के रूप तसवर में आयल हर बार लॻा खंजर आहिनि, रस्तनि ते रुनी तन्हाई आ, यादुनि में छणी तन्हाई आ, बसि हू न मिली आ बाहुनि में, छा न मिलियो आ राहुनि में, छा न ॾिठो आ राहुनि में, बसि हू न मिली आ बाहुनि में, बसि हू न मिली आ बाहुनि में। ॻोठो उकराड़ो थर खां सागर सलेमान मेहरान पोटे लिखियो, चइनि अखरनि ते जुड़ियल मोहबत लफ़्ज़, उहा मोहबत कीअं थींदी आहे, उहा मोहबत छा हूंदी आहे, इहो सोचींदे सदियूं गुज़री वयूं आहिनि न शाइरनि जा कलम। मोहबत जो काथो लॻाए सघिया आहिनि, न साइंसदान मोहबत खे मापण जो को औज़ार बनाए सघिया आहिनि, न वरी इहो कंहिं ॼातो त मोहबत छो कई वेंदी आहे। मोहबत हमेशह दिलि में जाइ जोड़ींदी आहे, अखियुनि सां इज़हार कंदी आहे, तॾहिं त चयो वञे थो त कजल सभु का पाए पर अख अख जो फ़र्क़ु आहे। मोहबत ज़ाहिर बि हूंदी आहे, मोहबत अंदरूनी बि हूंदी आहे, मोहबत खे कॾहिं बि का उमिरि न आहे हूंदी। मोहबत जी मंज़िल सिर्फ़ु दिलबर जूं दीदूं ई हूंदियूं आहिनि। मुर्शिद लतीफ़ चवाणी त मोहबत जे मैदान में करमसर जो सांग, सूर्य सुपरिन जी चढ़त थिए चांग, इश्क आहे नांग, ख़बर खाधनि खां पुछो। मौलवी हाजी अहमद मलाह जी शाइरी जंहिं बि साथी असांखे ॾियारियो माणी उन पंहिंजो नालो लिखणु विसारे छॾियो। अखियूं खोल इंसान हिकु मिंट में, मथी मस्त मेहमान हिकु मिंट में, अथई रूह रेहान हिकु मिंट में, घुमी ॾिस गुलस्तान हिकु मिंट में, अञा यादि बर्मा बहार त आयो वरी, ओचितो इश्तिहार कयो कहर कोइटा ते कादर कहार, ख़तम कम कोहिस्तान हिकु मिंट में, संझे जो सुताजे थधी हीर ते, बदन गुल बनियाबाद शबगीर ते, असुर वक़्तु वरियो वगर वीर ते, तबाही जो तूफ़ान हिकु मिंट में, असुर वक़्तु अखिड़ियूं घणी गहर में, त कोइटा अची वियो कंहिं कहर में, सदा शुगल शादियूं जंहिं शहर में, सुजे कूक उतकान हिकु मिंट में, संझे शहर में थियूं शुगल शादियूं, गुलनि से मढ़ियूं घोट लय गादियूं, फजर वक़्तु फरियादियूं, ख़ुशियूं खेल खीमा हिकु मिंट में, संझे जो सुता ख़ान खट ते खिली, असर वक़्तु विया सभु मिटीअ में मिली, रहन दिलि जूं दिलि में इरादो दिली, सुञा साज़ सामान हिकु मिंट में। शहनशाह ग्रुप ॻोठ मजनू ख़ान लोहाराणी खां तारक अली
ऐं मिसकीन मुराद अली लोहाराणी जी चूंड कयल अयूब खोसे जी शाइरी। सांझ थी आ दीप ॿारे पो हलूं, तरस थोरो हूअ निहारे पो हलूं, तरस थोरो चंड पियो उभरे परियां, यादि हिकिड़ीअ खे सुम्हारे पो हलूं, तरस थोरो हू भले आरस भञे, वाह ख़ुशबू खे उॾारे पो हलूं, तरस थोरो हर घिटी आहे उदास, दिल वठी के लुड़क हारे पो हलूं, तरस थोरो हू भले मुर्की वठे, नेण नेणनि में उतारे पो हलूं, तरस थोरो गुल अञा नाहिनि टिड़िया, तरस थोरो गम विसारे पो हलूं। गुगा सथ हुसैनपुर जे ॻोठ जे ग़ुलाम नबी गुगे जी चूंड कयल मुर्शिद लतीफ़ जी सिटा, मिज़माननि महरी आणे झोकिया झोक में, चांहि चंबे विया जीअं बाज़ सटे बहरी, कोहियारो कहरी वियो निहोड़े निंड में। सरदार मुदर ख़ान पालारी खां शाइर लियाकत अली पालारी ऐं राज धनी बख्श पालारी जी चूंड, सैयद सागर नवाज़ भाॾाई जी शाइरी। तुंहिंजा टहक विखरिया हुआ, ॼण के साज़ बुरिया हुआ, तूं सभु नवां करे वे, वक़्त जे घाव भरिया हुआ, ॿ घड़ियूं घुरियूं हम तोखां, नकी मूं साल घुरिया हुआ। आईना अक्स जे लाइ अखरनि मंझि अहसास ओतींदे। गुर सारंग फ़कीर कलोड़े खां नौजवान शाइर ख़ूबसूरत लेखक अलाह जहिड़ो कलोड़ो लिखे थो, सॻीअ जे सगन ज़ुल्फनि जे वराकनि जा दिलि जे चोटीअ में, जॾहिं मोहबत जा मीठा मढ़िया आहिनि त कुर्ब जे चांडोकिन जा चाह लाड़ तां लड़ी वेंदड़ शामुनि जहिड़ा अहसास अर्पे दिलि जे तहखाननि में ईअं लही विया आहिनि जीअं अखियुनि मां लुड़क लही वेंदा आहिनि, जीअं डंडुनि ते पखी लही वेंदा आहिनि, जीअं सफ़ेद ऐं डिघनि आङिरियुनि ते मेहंदी जा गुल ठही वेंदा आहिनि, जीअं नेणनि में ख्वाबनि जी जाझर वॼंदी आहे, पर कॾहिं कॾहिं रूह जे रण में हिकिड़ो अजीब सच जतीम ॿारनि जी इहो बि चई रुली पवंदो आहे त वाइदनि जा वॾा कोट जोड़ींदड़ माण्हू चोटी हिकु चोट सां उहे समूरियूं चाह जूं चुनरियूं छो लीड़ूं लीड़ूं करे छॾींदा आहिनि। भिटाई चवाणी त हींअरो लीड़ थियोमि, सिबां सॼो न थिए, जांचे जां ॾिठोमि त अंदरि सॼी न अॻड़ी। मिठनि आवाज़नि जा डिघा शहर काइनात हर कुंड में अॾियल आहिनि, दिलियूं झले नाहिनि झलबियूं, पर अजब तॾहिं त लॻंदो आहे जॾहिं लफ़्ज़नि में माखी वारा माण्हू अंदर में टूह खां बि वधीक खारा हूंदा आहिनि। अंदर में टूह टहका आहे, कॾहिं थी ॻाल्हिड़ियूं छेड़े, कॾहिं थी वाइदा जोड़े, कॾहिं थी क़ाइदा टोड़े। अजब मिज़ाज मोहबत जो असांखे रोज़ रोले थो। बसि ही जीवन जो जहान आहे, हलंदो रहंदो पर पुरज़ोर कोशिश सां। अंदर में सचायूं, लफ़्ज़नि में माखियूं ऐं पंहिंजनि सां मोहबतूं ऐं प्यार सलामत हुजनि। बाक़ी इन फ़ानी जहान में जीअण जा जतन कयूं था, इहो बि उन्हनि पंहिंजनि लाइ जिन जी हर अदा अखियुनि ते रखण जहिड़ी हूंदी आहे। हा, अखियुनि ते रखण जहिड़ी हूंदी आहे। मुर्की मिठा जे मिलण जाते हुए वो